हाँ तो का हाल बा भाई लोग। हम आशा करत तनी कि रउआ लोग ठीक होके। तो एगो गाना आइल ह आ गानवा में नु भौजी बड़ी दे तारी तो ना देखनी हो नहीं। तो चली ना हमनियों के देख लिहल जाओ। चलो भाई। का हाँ ई बात सही बा, यात्रा बनावे के पड़ी। अरे बोल जल्दी बोल, हमार फ्लाइट नु छूट जाई। रुको जरा सबर करो। मठोड़ी में लेके जइबा पैसा बोरी में कोस के लइबा। का कहले तनी फिर से कहबे। हमरा ढोड़ी के चूम के जइबा पैसा बोरी में कोस के लइबा। साचो का ई नया रिसर्च कइलू ह का, तो पहले नु बतावे के चाही। तो का भाई लोग रउआ लोग के बोरी में पैसा कस के ले आवे के बा तो चल जाइए भौजी के लगे आ जाके चुमा लेके आई। बाकी हम जातानी, लेकिन जाए से पहले चैनल के सब्सक्राइब कर देम। मिलत तनी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर।